छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। भाटापारा के कांग्रेस भवन म भारत के पहिली प्रधानमंत्री स्वर्गीय इंदिरा गांधी के 102री जयंती मनाए गइस। ए मौका म भाटापारा विधानसभा के जम्मो कांग्रेसी अउ महिला कांग्रेसी स्वर्गीय इंदिरा गांधी जी ला श्रद्धांजलि अर्पण करे बर भाटापारा के स्थानीय कांग्रेस भवन पहुंचिस, जिहां इंदिरा गांधी जी ला हार चढ़ा के अउ गुलाल लगा के पूजा करिस। इंदिरा जी ला याद करत हुए श्रद्धा सुमन अर्पित करिस। ए मौका म भाटापारा विधानसभा के कांग्रेस के प्रत्याशी रहे प्रदेश कांग्रेस के सचिव सुनील माहेश्वरी ह भाजपा ऊपर निशाना साधत हुए कहिस के आज जेन गद्दी म बइठे हे, वो जेन कहिथे, वो करय नहीं। वहीं इंदिरा गांधी जी आयरन लेडी हरे, जेन कहिस तेन करके दिखाइस अउ देश के विखंडन ला रोके बर शहीद होगे। ने जो कार्य किया था, जिसका आज रिजल्ट पूरे देश देख रहा है। बांग्लादेश का निर्माण इंदिरा जी की इच्छा शक्ति के आधार पे हुआ। आज हमारा पूरा कांग्रेस का परिवार भाटापारा का इंदिरा जी की जयंती को मनाने के लिए यहाँ एकत्रित हुए थे और इस अवसर पर उनके द्वारा देश के लिए और देश के विकास के लिए जो कार्य किए गए हैं, उसको याद किया गया। सारे लोग ये महसूस कर रहे थे, आज यहाँ जितने थे, कि वो जो कहती थी, वो करती थी। आयरन लेडी थी। आज के परिवेश में, वर्तमान में जो लोग गद्दी में हैं, जो कहते हैं, वो करते नहीं हैं। इंदिरा जी के साथ में ये महसूस आज सब के सब किए और अपने आप को गौरवान्वित महसूस किए कि हम ऐसी पार्टी के आज कार्यकर्ता हैं, जिसमें इंदिरा गांधी जी जैसी प्रधानमंत्री है, जिसने इस देश के विखंडन को रोकने के लिए अपने आप को शहीद किया। आज छोटी सी सर्जिकल स्ट्राइक को इतने बड़े रूप में दिखाया जाता है, जबकि उस समय इंदिरा जी ने कम साधन होने के बाद भी इतने बड़ा निर्णय लेके बांग्लादेश को अलग किया, पाकिस्तान से आज़ाद कराया। और आज उन्हीं के जो 20 सूत्री कार्यक्रम उन्होंने लागू किया था, उसका परिणाम है कि आज हर गांव में हर गरीब के पास अपना घर बन रहा है। आज पक्की सड़कें, बिजली, ये सब उनकी देन थी। आज जो भी उन्होंने काम किया था, आज उसको पूरा देश देख रहा है। और आज हमको ये कहने में कतई वो नहीं है कि हम लोग उसके नेतृत्व में उनकी पार्टी को बिलोंग करते हैं। आज इंदिरा जी को हम लोग सब सच्चे मन से याद करते हैं। आज उनका जन्मदिन है और हम सभी यहाँ एकत्रित होकर उनको आज श्रद्धा सुमन दिए हैं उनके पास। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।